अस्सलाम वालेकुम ग्रेड 1 कैसे हैं आप। मैं आपकी उर्दू की टीचर हूँ सिल्क स्कूल ऑफ टुमारो सिटी कैंपस भोपाल से। हम लोग उर्दू का पहला सबक पढ़ रहे हैं, सबक 1 हम। आज मेरा आपके साथ दूसरा लेक्चर है। पहले आप मुझे ये बताएं कि हमने पहले लेक्चर में क्या पढ़ा था। शाबाश, हमने पहले लेक्चर में पढ़ा था कि अल्लाह ताला ने हमें बहुत सी नेमतों से नवाजा है। अब मुझे बताएं एक एक करके कि वो कौन कौन सी नेमतें हैं। शाबाश, आँख, कान और माँ बाप, ये सब क्या हैं, नेमतें हैं जो आपके इर्द गिर्द आपको नज़र आ रही हैं। पानी वगैरह, खाने पीने की चीज़ें, सब ये क्या है, अल्लाह ताला की नेमतें हैं। तो हमें अल्लाह ताला की नेमतों का शुक्र अदा करना चाहिए। लेकिन हम लोग अल्लाह ताला का शुक्र अदा कैसे करेंगे, ये हमने पिछले लेक्चर में पढ़ा था। आप बताएं जी। अल्लाह ताला की तारीफ़ बयान करके, और नज़म में हम लोग अल्लाह की तारीफ़ बयान कर रहे हैं। जिस नज़म में अल्लाह की तारीफ़ बयान कर रहे हैं उस नज़म को क्या बोलते हैं, हम। शाबाश। आज हम लोग नेक्स्ट पढ़ेंगे कि अल्लाह ताला ने जो हमें नेमतें दी हैं उसमें और क्या नेमतें शामिल हैं। बताएं मुझे और कौन कौन सी नेमत शामिल है। आप लोग देखते हैं मैं क्या लिख रही हूँ। अब देखते हैं ग्रेड 1 पहले बताएगी या मैं पहले बताती हूँ। जी, ये मैंने जंगल लिखा है, ये जंगल है। और ये क्या लिख रही हूँ, पहाड़। अल्लाह ताला ने ही जंगल बनाए, अल्लाह ने ही पहाड़ बनाए। हमें ये कैसे पता चलता है कि ये जंगल है और ये पहाड़ है। वेरी गुड, क्योंकि हम लोग देख सकते हैं और हम लोग देखते हैं, हमें पता चलता है कि ये जंगल है और ये पहाड़ है। हम लोग अपने दिमाग, अपनी अक्ल से सोचते हैं कि ये जंगल है अल्लाह ने बनाया और ये पहाड़ बनाया है। और आप लोग सैर करने जाते हैं, ठीक है। सैर करने में कहाँ जाते हैं, बाग में। बाग में हम लोग क्या क्या देखते हैं, बताएं मुझे ग्रेड 1। बाग में हम लोग बहुत से क्या देखते हैं, शाबाश, हम लोग फूल देखते हैं। और क्या देखते हैं, फल। बागों में फल फूल कौन लगाता है, अल्लाह ताला, ताकि बाग अच्छे लगे। हमें फिर बाग अच्छे लगते हैं, आप सबको अच्छे लगते हैं बाग जी, क्योंकि वहाँ पे बहुत ज़्यादा फूल होते हैं। और अल्लाह ताला ने ही ये बाग बनाए, अल्लाह ने ही जंगल बनाए, पहाड़ बनाए। हम सबको भी पैदा करने वाला अल्लाह ताला है। ये सब कुछ किसने बनाया है, अल्लाह ताला ने। ये सब कुछ किसने बनाया है ग्रेड 1, अल्लाह ताला ने। अल्लाह ताला ने ही इंसानों को बनाया। ऐसे अल्लाह ने ही इंसान बनाए और अल्लाह ताला ने ही हैवान बनाए। अल्लाह ताला ने ही इंसान बनाए और अल्लाह ताला ने ही हैवान बनाए। हैवान क्या होता है ग्रेड 1, आपने पढ़ा है। हैवान जानवर को कहते हैं। हैवान किसको कहते हैं, जानवर को। और इंसान हम लोग खुद हैं सब। ऐसे ही अल्लाह ताला ने इंसान बनाए, अल्लाह ने ही हैवान बनाए। बागों में फल और फूल किसने लगाए, अल्लाह ताला ने। जंगल और पहाड़ किसने बनाए, अल्लाह ताला ने। ये सब चीज़ें हम पर अल्लाह ताला की नेमत है, तो हमें अल्लाह ताला का शुक्र अदा करना चाहिए। क्या करना चाहिए, शुक्र अदा करना चाहिए। आप भी अल्लाह ताला का शुक्र अदा किया करें। अब हम रीडिंग करते हैं। आपने मेरे साथ साथ पढ़ना है, जो लोग मैं पढ़ूंगी आपने वो पढ़ना है और उस पर फिंगर रखनी है। जीम नून जंग गाफ लाम गल, जंगल। अलिफ वाव रे और, जंगल। और हे अलिफ पहा, अरे पहाड़। जंगल और पहाड़ बनाए। बे अलिफ बा गैन वाओ, क्या बना ग्रेड 1, बागों। नून गुन्ना, बागों। मीम ये नून गुन्ना, बागों में। हे लाम फल, हे पेश वाव लाम फूल। बागों में फल फूल लगाए। ते पेश वाव तू, नून बड़िया ने, तूने। हे छोटिये ही, तूने ही। अलिफ ज़ेर नून इन, सीन अलिफ सा, नून इंसान। तूने ही इंसान। बे नून बन, अलिफ बना, हमजा बड़िए बनाए। तूने ही इंसान बनाए। ते पेशवा तू, नून बड़िए ने, तूने। हे छोटिये ही, तूने ही। हे ये है वाव अलिफ वा, हैवान। नून हैवान, तूने ही हैवान बनाए। जंगल और पहाड़ बनाए, बागों में फल फूल लगाए। तूने ही इंसान बनाए,
تو نے ہی حیوان بنائے. یہ ریڈنگ آپ نے یاد کرنی ہے اور اسی طرح پڑھنی ہے. آپ لوگوں کی آج آدھی ریڈنگ ہو گئی ہے. آپ نے یہ اچھے طریقے سے یاد کرنی ہے اور نظم کی طرح پڑھنی ہے جیسے آپ کے جی کلاس میں پوئمز پڑھتے تھے. آپ نے یہ نظم پڑھنی ہے اور ریکارڈ کر کے اسکول کے نمبر پہ سینڈ کرنی ہے. پھر میں دیکھوں گی کہ کس بچے نے بہت اچھی نظم یاد کی ہے. ٹھیک ہے؟ یہ نوٹ بکس نکالیں. نوٹ بک پہ سب سے پہلے ہم کیا لکھتے ہیں؟ دن اور تاریخ. گھر کا کام پہ ٹک کریں. عنوان ہے ہمارا الفاظ معنی. آپ پھر اسی طرح لکھو گے الفاظ معنی. پھر آپ ایک لائن چھوڑ کے نیچے لکھیں گے الفاظ معنی. نون چھوٹی ہے نی آپ کی آدھی لائن سے نیچے اور نیچے سے بالکل گول ہو. درمیان میں ہم لائن لگائیں گے. پہلا لفظ ہے ہمارا آج کا ناتا. ناتا آپ نے ریڈنگ میں پڑھا ہے کہ سب کا ہے تجھ سے ناتا. کس سے ناتا ہے ہم سب کا؟ اللہ تعالیٰ سے. ناتا کا مطلب ہوتا ہے تعلق یا رشتہ. نون الف نا تے الف تا ناتا. ناتا کا معنی کیا ہے گریڈ 1؟ شاباش، آپ کو تو یاد ہو گیا ہے. تعلق. اوپر اور نیچے والی لائن کے درمیان میں ہم لکھنا شروع کریں گے. تے آدھا عین آدھا لام کاف. تعلق. کاف آپ کا آدھا لائن سے نیچے ہو اور نیچے سے گول. تے آدھا لکھ کے پھر عین آپ نے ٹرائی اینگل بنا دینا ہے الٹا، اس کے ساتھ لام آدھا پھر کاف. تعلق. دوسرا لفظ ہے ہمارا داتا. دال الف دا تے الف تا داتا. داتا کا کیا معنی ہے؟ داتا ہوتا ہے دینے والا. ہم سب کو دینے والا کون ہے؟ اللہ تعالیٰ. اللہ تعالیٰ ہم سب کا داتا ہے. دینے والا. دینے والا میں دال یہ کا ایک سرا پھر نون کا سرا اور بڑی ہے. دینے والا. داتا دینے والا. اگلا صفحہ نکالیں. سب سے پہلے ہم کیا لکھیں گے؟ دن اور تاریخ. گھر کا کام پہ ٹک کریں. عنوان ہے ہمارا املا. املا کا آج کا آپ کا پہلا لفظ ہے داتا. آپ نے لائن کی بالکل ساتھ لکھنا شروع کرنا ہے. داتا. دال الف تے الف تا داتا. پھر آپ دوسرا لفظ لکھیں گے تعلق. تعلق آپ نے کیسے لکھنا ہے؟ تے آدھا پھر الٹا ٹرائی اینگل لام آدھا اور کاف. کاف آپ کا آدھا لائن سے نیچے ہو اور نیچے سے گول. تعلق. تیسرا لفظ ہے ہمارا پھل. پھر لکھ کے پھر لام. لام لائن سے نیچے ہو آدھا اور نیچے سے بالکل گول ہو. پھل. داتا تعلق پھل. یہ آپ کی املا کے الفاظ ہیں. یہ اپنے پورے صفحے پہ لکھنے ہیں اور اس کی رف رجسٹر پہ زیادہ سے زیادہ پریکٹس کرنی ہے کیونکہ آپ جتنی زیادہ پریکٹس کرو گے آپ کو اتنا اچھا یاد ہوگا اور کوئی بھی چیز بھولے گی نہیں. آج ہم نے ریڈنگ کی ہے. آپ نے وہ ریڈنگ بہت اچھے سے پڑھنی ہے اور اس کی ریکارڈنگ کر کے اسکول کے نمبر پہ سینڈ کرنی ہے. پھر ہم دیکھیں گے کہ کس نے زیادہ اچھی ریڈنگ کی ہے. الفاظ معنی آپ نے کیے ہیں وہ آپ نے یاد کرنے ہیں اور اپنے رف رجسٹر پریکٹس کرنی ہے. باقی ہم انشاءاللہ تعالیٰ اپنے اگلے لیکچر میں کریں گے. آپ نے بہت اچھا پڑھنا ہے اور اپنا خیال رکھنا ہے. اوکے، اللہ حافظ.